असलामुअलैकुम दोस्तों। अॼु असां इन ई वीडियो टॉपिक नंबर जेको सिंधी माण्हू सभ में हीअ राजा डायर वारो कहाणी हुई, किसो हुयो, उन ते पार्ट नंबर 3 जे बहस कमेंटनि खे रीड कंदासीं ऐं ॾिसंदासीं त कहिड़ा कमेंट आहिनि, दोस्तनि जी कहिड़ी राय आहे। थोरो वेट कंदा ऐं उहे कमेंटनि ताईं पहुचान। ग्रुप तमामु वॾो आहे, इन ते बहस तमामु घणो हलंदो आहे, उन जे करे हिन वीडियो में ग्रुप में तमामु घणी सुजाॻी आहे। ग्रुप तमामु वॾो आहे। अगरि तव्हां एड थियणु चाहियो था त पंहिंजो नंबर, नालो ऐं शहर जो नालो कमेंट कयो। थोरो इंतज़ारु फरमाईंदा। कल्ह असां हेसि ताईं स्टडी करे छॾी हुई, हितां खां वरी उन ई वीडियो जा कमेंट शुरू थियनि था। ॾिसूं था त छा थिए थो अॻिते। अञा ताईं त का कमेंटनि जी ॻाल्हि कोन्हे को। असां खां ॾिसूं था त का ॻाल्हि आहे। अच्छा, पाण कमेंट मथे छॾे आया आहियूं मुंहिंजे ख़्याल में। हितां खां थी खां पोइ हितां खां पाण पढ़ूं था। हिन कमेंट खां शुरू था करियूं त असां यूरोप में ऐं अमेरिका खां 50 साल पोइते आहियूं। इहे शयूं असां वटि पहुचण में तक़रीबन काफ़ी वक़्तु लॻंदो। हुन खां पोइ हेठि वरी उन ई ते कमेंट शुरू थियनि था। हितां खां त हीउ रहियो कमेंट, अञा बि कोन्हे। थोरो हेठि हलूं था। हितां खां कमेंट मुंहिंजे ख़्याल में शुरू पिया थियनि। त हीअ आहे, सरदार अली लिखे थो त जेकॾहिं क़ाइदे आज़म मोहम्मद अली जनाह कराची में पैदा थी सघे थो ऐं शेख मुजीब अक्सरियत हासिलु करण खां पोइ ॾोही थी सघे थो, तव्हां असांजी निसाब जी किताबनि में ॾिसी सघो था। इन खे दरबारी तारीख़ चइबो आहे त पोइ असांजे किताबनि में सभु कुझु लिखी सघिजे थो। तो पहिरियों कमेंट इहो हुयो अॼु जी वीडियो का। उन खां पोइ अलाउद्दीन उनखे रिप्लाई ॾिए थो त आपके दलाइल बड़े कमज़ोर हैं और आप तक अभी तक ये आपने मेरी बात मानी है कि सिंध का एरिया यहाँ से यहाँ तक शुरू होता, यहाँ से यहाँ तक शुरू होता है और यहाँ पर ख़त्म होता है। अब आप सिर्फ मेरे आर्टिकल का इंतज़ार करो जो मैं लिखूँगा सिंध के बारे में। आर्टिकल नंबर 1 सिंधी कौम के मासूमियत। आर्टिकल नंबर 2 एटमी ताकत सिंध से शुरू हुई है। आर्टिकल नंबर 3 सिंधी कौम दुनिया के 3 सरताज क़ौमों में है। अच्छा, ये दोस्तों अव्हांखे ॿुधाईंदो हलां त इहे आर्टिकल नंबर जेके हिन ग्रुप में लिखिया वञनि था, तमामु वॾा वॾा माण्हू जेके आहिनि उहे लिखंदा आहिनि ऐं उन ते कमेंट वग़ैरह थींदा आहिनि त कहिड़ी ॻाल्हि उन में सही आहे, कहिड़ी ग़लति आहे, किथां खां तारीख़ शुरू थिए थी, किथां खां ख़तमु थिए थी। इहे सभु ॻाल्हियूं गौर सां सही तरीक़े सां पढ़ण लाइ ऐं जांच वठण लाइ त असां सिंध जूं क़दीम जेके तारीख़ी ॻाल्हियूं आहिनि, हिस्ट्री आहे, उहा ॼाणे सघूं। त उन जे लाइ असां अव्हांखे बिल्कुलु गाइड कंदासीं हिन चैनल जे ज़रिए। त चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं अगरि अव्हां हिन ग्रुप में एड थियणु चाहियो था, व्हाट्सएप ग्रुप सिंधी माण्हू सभ में, त पंहिंजो नालो, शहर जो नालो ऐं पंहिंजो व्हाट्सएप नंबर कमेंट कयो आहे। उन खां पोइ आहे त आर्टिकल नंबर 4 सिंधी कौम के बारे में हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस मुबारक जिसमें लिखा हुआ है, ये कहता है एक सुपर पावर मुल्क बनेगा जिसका नाम होगा ग्रेटर खुरासान और यहाँ से मेरा इस्लाम उठेगा और इसमें वही सारा एरिया आएगा जो ओलैंड सिंध में आता था। और इस आर्टिकल में ये भी लिखा होगा कि सिंध कैसे सुपर पावर मुल्क बनेगा। आर्टिकल नंबर 5 सिंधी कौम कैसे ग़ज़ो हिंद लड़कर फ़लस्तीन जाएगी और फ़लस्तीन को फ़तह करेगी, यहूदियों का हमेशा हमेशा के लिए ख़ात्मा करेगी, करके बैतुल मक़दस पर सुर्ख झंडा लहराएगी। हज़रत महदी अलैहिस्सलाम के लश्कर में जाकर शामिल होगी, फिर उसके
بعد حضرت عیسیٰ علیہ السلام ساتھ مل کر دجال کو قتل کر دیں گے. یہ جو قرآن میں باتیں لکھی ہوئی ہے وہ ساری یہاں پر لکھی جاتی ہے. سوری سندھی میں जेके قرآن میں ॻाल्हियूं लिखियल आहिनि उहे हिते लिखियूं वञनि थियूं. उन खां पोइ हेठि हलूं था त इन जे बारे में को कमेंट थियो आहे या न. हर वक़्त जी हिते जेका आहे सिंध जी ख़बर उहा हिन ग्रुप में हिकिड़े ई कलाक अंदरि पहुची वेंदी आहे. और हेठि हलूं था. मुंहिंजे ख़्याल में हाणे इन ई मसइले जे जेका कमेंट आहिनि उहे ख़तमु थी चुका आहिनि. नतीजो इहो ई निकितो आहे त अञा नतीजो सही नाहे निकितो त कंहिंजी ॻाल्हि सही आहे. बहरहाल अवां वीडियो खे गौर सां ॾिठो आहे त तव्हांखे ख़बर पइजी वई आहे त किथां खां ॻाल्हियूं जेके आहिनि हेॾां होॾां फैलजणु लॻनि थियूं. बसि इन ई वीडियो खे हिते ई इंतज़ारु कयूं. वरी को अहिड़ो मसइलो अची वियो त उन ते अव्हांखे इतलाह ॾिनी वेंदी हिन ग्रुप जे ज़रिए, हिन चैनल जे ज़रिए वीडियो अपलोड कई वेंदी. उमेदु आहे अव्हां ख़ुशि हूंदो, ख़ुशि हुजो, आबाद हुजो. इहा असांजी दुआ आहे अव्हां सां गॾु. अल्लाह हाफ़िज़. जल्दी मिलंदासीं.